लफड़ा लफड़ा परेशान नंजर चिच्चर ओक्को लगे काम करा केरा। लेकिन फिर शुरू मंजा केरा। फिर शुरू मंजा केरा। मंजा, मंजा, मंजा। तो इतना का नहीं लाना बोले मांगते। बेटा, चलो बेटा। तो एकासे रास्ता काना ने अक्कुन नमा गे, एका सोच के अनुसार, अगर निमा एका सोच के अनुसार बढ़िया लगा लगी होले, दर्द मला लगी? मतलब बेइज्जती वाला सवाल ना बोले मला। मला, एन्ने कि एम्है मइय्याँ बार बार केस मनालिया, बार बार पूजा नना चिआ लिया, तो अरखी ने मला हेबड़ा या वाला ही मला तुम होय। बेजोड़ बोल चुकी जाने। लेकिन पुलिस और प्रशासन, डीएसपी, डीएसपी ने एका नमा चिन्हा लाल समाज में जाके निंदा नना बदनाम। लेकिन जय धर्म। जय धर्म। तो एन एकासे रास्ता तेंगा लगदन, एकासे रास्ता तेंगा लगदन, एकदम आसान। एकासे रास्ता, एकासे रास्ता जी, कैसन रास्ता? एकदम आसान। ऐसन आसान रास्ता कि नमा गे एका हूँ दुख मल लग्गो। नमा गे मल लग्गो, नमा परिवार वाला गे दुख मल लग्गो, नमा ते दूसरा धर्म के आर गे दुख मल लग्गो, और दूसरा जाति के दुख तकलीफ एका मल लग्गो, और ऐसन रास्ता, आसान रास्ता नमा गे एकना रई। तो नमा गे एकना गे, एकना गे, इधर ना पड़ना नमा गे, जो पहले ते नम्है दिमाग नू कुकी किरकिरी कि ई रास्ता एंगा गे ठीक नना ओंगो, ई रास्ता एंगा ठीक नना ओंगो, आ रास्ता गुट्ठिन नमा गे अम्बर की सहज रास्ता से काना रई। और सहज रास्ता इतना ही कहो, अपने आप नू अख़ना रई कि एन ओन्टा, मत एकासे, एकासे मला, मैं एक व्यक्ति नहीं, मैं एक समाज हूँ। एन ठीक मंजकन, ठीक मंजा, धन एकासे बरना से पता चलरा केरा, सुख एकासे बरना से पता चलरा केरा, और एकासे धन कल रहा। और जैसे राय मनी बात है कि नमा गे अतरा काना से अतरा काना चाहिए। और अक्कुन मिशन के तहत नू एन इस टाइम काम लगा था, जैसे बिरसा कर नवागन कि हम लोग को कहीं जाने की जरूरत नहीं है। आज जहाँ भी हम लोग गए, सब जगह हम लोग ठकाए हैं। फैसला खत्म ना, ये बेहतरीन काम वाले करे, ठीक है। इदी अगुवाई बहुत बड़ी, लेकिन इदिन बहुत ज्यादा साथ मत है। अक्कुन नम्है तो 60-70% नम्है ऊपर है। तो मतलब, आर कोई धर्म मना लगता, सब कोई धर्म मना लगता है। मला, सब कोई धर्म मना लगता। तो नमा गे एकासे नना देखो, नमा गे एकासे नना आसान रास्ता काला गे, 6 दिन लगातार काम नना दव दव, बढ़िया से काम नना, और एकसन काना की ज्यादा जरूरत मल्ला। नम्है पद्दा पद्दा नू चाला नू करी, नम्है पद्दा पद्दा नू सरना रई, इसन बरआ से। जब इसन होरमा आलर बरआ हेलरो तो निंगा मने जे लग्गा तो से नम्है। सही बात ना जी? तो बग्गन में परेशान मन्ना की जरूरत मला, एमा को परेशान मन्ना की जरूरत मला। नमा गे एकासे मन्ना रई कि नीम उन्दुल सप्ताह नू धर्मेस गही उल्ला हिको, ई धर्मेस गही उल्ला नू, नमा गे सरना नू, चाला अड्डा नू या एन्ने पूजा पाठ मनी, एन्ने अड्डा नू नमा गे उन्दुल समय चिअना रई और बाकी 6 दिन जबरदस्त काम। हाँ, उज्जर। अक्कुन इदे निंग्है एड़पा सुनते काजे तंगे जाना, असला का संकरा ताली है बला। आले समझे तो दोस्त। ये बात में बाबू तुम कब से दत्तू रगड़ रहा हो? तो काफी दिन हो गया। ये बात में इससे तो गरीब हो रहा हूँ। हाँ? निंगा गे कंडका नना कितना चाहिए? 10 मिनट, 15 मिनट कम या? 10 से 15 मिनट चाहिए कंडका नना गे। और हाँ। नीन आधा घंटा, 1.75 घंटा ते रगदा लग रहता है। नीन फटाफट काम नना और खल्ले तो खल्ले काम नना, अच्छा, इन्द्रिम इन्द्रिम या काम नना, और तो थोड़े नना, और तो पढ़ाई लिखाई नना, चाहे इन्द्रिम भी कुछ कुछ, निंगा काम नना। तो आर परदो, आर किया नू सोच जरूर रचने ना। तो नमा गे एकासे परदा आगे तरा आसान रास्ता चलना। जैसा कुछ नहीं मला कि बहुत सारे विवाद बनी। तो बहुत सारे समय विवाद बनी कि नाम रास्ता एकाल, लेकिन नम्है जो भीतरे जो जिया नू जो विचार रई अदिन बदला पोल्ला लगता। ताली मारना चाहिए। हमको समाज क्या कर रहा है, नहीं कर रहा है, उससे मतलब नहीं है। समाज अपने हिसाब से चलते रहेगा। इन्हें हम समाज, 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 समाज में आज परेशान मत करो। लेकिन हम बदलेंगे तो सब कुछ बदलेगा। इनका विचार बदलना देना। ठीक है सर? मेरा विचार को बदलना है, मुझे आसान राह पर चलना है। आसान राह पर चलने के लिए क्या करना होगा? एक दिन हम लोग क्या करें, सरना स्थान में आएंगे, 6 दिन लगातार पढ़ाई लिखाई करो, जितना भी करो, अंदाजी जो दुख पहुंचाने वाला चीज है, गरीब की ओर ले जाता है, अन्ने का खाना पीना खराब, अन्ना में सोचा, अन्ना में विचार ना, और अच्छा रास्ता रहा, अभी सोचा विचारा, आसान ना, दुख जो लग गया, ठीक है, हाँ। दुख मा लगिया, एन्देरगे इन्ना तेंगोर तबे भक्ति को रही है ना, एंगा पता तक को रही है मला, इन्ना इंडिया के बच्चे के रोड़े में सुनना चाहिए, एन्ने एड़पा कमआ गे अड्डा रई, अदिन दू पट्टी मनर के अलग एड़पा कमआ गे चिन्हे। फटाक से उठता में तो मंदिर उठ के रहे, और इन्ना ई दू भाग मनर की होगी सर, भूमि बदल हो गई है। लेकिन काफी सजा एंगा गे, अकेले नू लड़की रहे, एंगा खतरा बाचे, तो माई जाओ का पिन पड़ गए, बहुत समाज वाला बन गया। तो आप बाबा सुंदर सब तो काफी देर से बाहर दर्द तो एंगे लगते ना, नलख ना, नहीं, मतलब खबरदार हो। हाँ, हाँ। लेकिन इतना हमें काफी देर से आप बाहर दर्द से मिल गया। परेशानी बरते रहो, टालते रहो। ना, कितने काफी देर से बाहर, बाहर, बाहर। ना, कितने। ये घर बारे? मला, मला, मला। और मा बरचका गेच्छा गेच्छा ती पूरा बेटी बरचका है, हिसुए नवा टोला ती, उरखी ती बरचका, और गेच्छा नम्है होरमा तक्का भइयो बगर, होरमारिन निंग्है और होन निंग्है सौंसे जिया ती जय धर्म। कत्था गा बहुत रई, और कूल गे हो थोड़े तेर की अलग कर। ठीक है। थोड़ा कूल समझा थोड़ा सा। चबा, चबा देता लगी सभी। कूल थोड़ा समझा इन्ना कर। इन्ना भाई समझो। हाँ, इन्ना भाई समझा कूल। अपना कीड़ा मला माँ समझ रही है। तो इन्ना रायमुनी कते कते कत्था तिंगिया। अन्ने होरमर ही जिया नू मन्ना चाही, होरमर ही आगे आगे बतियाना चाही, होरमर ही तेंगना चाही, बआ लगिया कि नेकन गुस्सा मा उइना रे, अतुन नेकन मल्ला गुस्सा उइना, बआ चा बआ वाला रे। नीन चलते रहा। नीन चलते रहा, हाथी जे काते रई, अल्ला भुगते रई, लेकिन हाथी चलते रई, अन्ने काना चाही। होरमर बअना चाही, अरे नेना, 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 बआ चा। तो एंगा थोड़ा सा शुरू ती कत्था तेंगा लगी। जो ई प्रार्थना सभा चाला सेवा नू बात मंजा, तो एम्है पचगी बगर, बाबा बगर, एंगा जो बगर, बाचर की मने के एम्है इदे बअनर। चाला पच्चो बिसाही। मा बआलियर पचगी। तो अदिन एन एरकन भाई बिसाही बअनर। और बात है आखिर ये बहुत खतरनाक शब्द है तो। हाँ, बहुत खतरनाक शब्द। हाँ। तो आर पचगिर एन्दरा ननालियर, पाठ एआ लगियर, एन्दरन झंडा गड़आ लगियर, एन्दरन मना लगियर, कि आर मती भगत ननालियर, ओदे ने बम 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 ननालियर, है ना? ओकर बाद नू नना लगियर, और एम्है खद्दर, एम्है खद्दर बआ लगियर कि चाला आयो, चाला आयो बअनर बाद हम स्कूल कालियर की बरआ की, ये बात का नहीं मिले, चाला आयो, चाला आयो नंदर, आदि के बिसही बअनर, एन बआ लगियर। नीन गा मत बआ, नीन विश्वास मल नन्दय। एकासे विश्वास नन्दय, हम पचगी बगर बाचर कि चाला आयो, चाला आयो, बिसही के बआ। बआ लगियर, पुरखर मा बआ लगियर। ख़ने एकदम परीक्षा नना तैयार खद्दर। एन चल केरकन हन्ने 2 अक्टूबर ला लोहरदगा स्टेडियम नू एकले, एका दो हफ्ते एन्दरा रहचा, तो बाचकन चल, एका जियन साइकिलन धरचकन और चल केरकन। बेहजर मा। केरकन एरालदन असन, असन एरालदन तो आलर काफी आलर उक्कर रअनर। तो पाठ होनर बअनर कि पढ़चका लिखचका आलर गे ज्ञान मा ख़क्खरी। पाठ पढ़ुआ लद्दा, एड़पा एड़पन मा पढ़नर, गुरुजी उठके मती भगत। आर बअनर। ख़ने और असन जो पाड़ा लगनर हन्ने स्टेडियम नू, ख़ने का किताब नू, डायरी नू हन्ने लिखचकर पाड़नर, होले आर उछलर, उछलर, असवारिर बअनर, पचगिर बअनर, पेल्लर बअनर, पचगिर, भाई, ई चीज एन्दरा हके। असन सीढ़ी नू उक्कन के मैं सोचा लिखकर रअदन। सोचा लगदन भाई चीज एन्दरा हके, चाला आयो, चाला आयो, भजन नू। बड़ा गौर से इधर दिमाग में रोता लगदन है। हन्ने रोताचकन। उकर बाद नू 8-10 रोज मंजा, हन्ने कायमे पतरा ठला, हन्ने पाँच झना ने अड्डा के चल दिए, चाला नू। ख़ने बाचर की नीन असन काल के केरके चाला नू अरगाचका रअनर। तेम्हा मइय्याँ दिम बाचा काल के केरके। बाचा ठीक रई। इसन हने अर्रु मोड़ नू ट्रक धरचकन और एकले चल केरकन अइय्या, कायमे पतरा ठला। तो असन एरा नन मा आदे कोहा ले बन रई, हन्ने ले बन रई, पक्के बन रई केंदे। हाँ, अइय्या अरकर नर पाँच झना, और अइय्या मइय्याँ भौंरो छतना रई। तो सोचा लगन भाई कि साला भौंरो छतना रई, मौत को, मौत को। इसलिए सोचा लगन कि चाला मन नू आलर जनाना रे कि छूत बिन्नर है ना। छूत बिन्नर तो चाला ये देखे मन नू अरगाचकी, है बा। असन एरा खोजकन, शॉर्ट नू तेंगा, पूरा मा तेंगा, शॉर्ट नू। ओकर बाद नू चेल बरचकन, तब उनका से बाचकन, भैया जा, हमें कुछ वादा, कुछ वादा से, हमरे पद्दा नू थोड़ा सा समाज में काम करना। बाचकन कुछ तो एरा, इन्हें बात रई, चाला आयो, सही चीज हके कहते, इनका तो विश्वास लगे, जो जगह परीक्षा नंजकन चेल बरचकन, उकर बाद नू आसिन बाचकन कि गुजे संगे चो आर खद्दर स्कूल बरना नू नना लियर आर ख़ने बाचकन कि दुनो झन केरकम, उकर बाद नू बाचकन कि ईद स्कूल बरंडा हके, इजन विद्या चीज ख़क्खरी, इसन पढ़ाई लिखाई मनी। नमा धरम अखड़ा आद हके, नमा अखड़ा नाम है धरम अड्डा हके, गुचा असन पाड़ो। तो असाने भजन बिनती नना हेलरर, इदी के बहुत चैरा नरा नरी बग्गा, असन पूरा अखड़ा नीला पानी। अरे, उक्कालियर, अरे, बअना कि असन होरमर अपन अपन बुद्धि तेंगा हेलरर, ख़ने खद्दर बअना कि बाबा एन्ने चाला आयो अड्डन बाचका कि ने, ई बग्गे ज्ञान ख़क्खरा लगी। बअनर कि बआ हेलरर। तसला ने मनते मनते झंडा गुट्ठी, पाड़कम सुरु सुरु झंडा होच्चर, होच्चकम खद्दर गे असवारी मनी, ख़ने सोचकम कि भाई, ईर गे असवारी मना लगी तो 24 घंटा। अबे मा नूर गा खन, इन्द्रा न्यू छोड़ का, इन्द्रा खतम। हाँ? खतम मला। खतम मला। ए बाबा, एकासे इरिन मता, ए जी, ए बाबा, नमन केबोर पचगिर। हाँ? पचगिर नमन केबोर। केबोर। नाम अगुवाई नंजकर का, लेकिन केबोर, नाम इरिन दे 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 ना। तसले। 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 हम यहाँ थोड़ा टंगा खींच कर था। पुलिस मुनि नाम है आके, आदिवासी करा दे, गुरु ने राय ने अगुवाई नंजर आ रहे। ये अच्छा नुमा के करा था, और इसे पता नहीं, शुरू नंतर। तसला तुंद्रा लोहरदगा रे, लोहरदगा ता नहीं अगुवा ननु वाला रे। ओकर बाद में और बाचर की धरती नू ठेकाबआ होले अपने आप असवारी मनो, आय असवारी खतम मनो। खतम मनो। तो ढेरी बात, हाँ, शुरू मनी। हाँ, ठीक मंजर केरा। हाँ। हाँ, ठीक मंजर केरा। हाँ, बस ठीक मंजर केरा। हाँ। 24 घंटा। बहुत अच्छा। अच्छा, और अब इधर क्या करें? ओन्टा नैगर पुजारी कत्था जो मना था, अगर जियन बच्चा, हने बनसरी गुरिया से बता, बनसरी गुरिया लानो नैगर पुजारीन मुंडा ताय ढकना, पद्दारिन मेंजर, कि भाई इसन झंडा गाड़ोम, पद्दा ता गुरिया टोला ता माने आदिवासी कुलतर झंडा गाड़ोम बाचर की चाला गुट्ठिन आर सफा नन्ताचर, घोरचर, जल सलक बाचर, और मिसानर अइय्या बीच नू खोर कोरचर, मिसानर कोरचर की बालर की मला चाला कोई नहीं, झंडा गाड़ेगा ना वहाँ पूजा नहीं। भेल झगड़ा सा, चाला अड्डा नू। झगड़ा मन्ना। सेन्हा नू ना? सेन्हा, हाँ, सेन्हा, हाँ। बनसरी गुरिया टोला। तसले झगड़ा मन्ना केरा। एकदम मत जनाना ओकरा, तो इधर जानो, पसंद है, मार पीट, डंडा उठा के, लेकिन अइय्या रहचर आर मिसाना रहचर, मिसा। आरे माने नंजका। ओकर बाद नू असन मीटिंग मंजा गुरिया टोला नू, इके तो बहुत दुख, बहुत भारी दुख मंजा केरा जिया गे। कि भाई मीटिंग मनो का सभा मनो, एंगा तो एकदम मन ठोस मंजा केरा। ओकर बाद नू चइल बरचकम, मा खबरी घाय जिया नू एथरा लगी रई, एथरा लगी रई, मर्दाना रई इन लोग के धोती, पंडरू, झूला, और जनाना रई इन लोग के साड़ी और जैकेट माय बेचा। साड़ी को उरका और होर बात को बे मोहिन अंजर की जिता रहा। हाँ, हने सफरा ने एथरा ले भी ठीक 12 बजे माखा। एन बाचकन की चीज एन्दरा की। तब एजरकन ओकर बाद में एन्दरा बड़ा खराब मोल खाली दी। दे अक्कु कहानी का से का उनके आला रे निकास के मोल। बाय लगा। ओकर बाद में असन एंगा के दिमाग तो भइर बाखर सोचकर कि भाई चाला। जबकि आस नायगस पुजरस बाचस की इया झंडा गड़ना रई बाचर की सलाह होचर और इन्ना आस हम मा गड़ा चिच्चर। तब एंग्है अन्ने सपना बरचा तिंगिया एंगन कि भाई चार गो एम्है पद्दा रई, यानी पखान टोला, चार गो टोला ही, ओन्टा नायगस मन्दस, नायगर पुजरर मन्नर। आरिन नाम बओत कि आर देवता हकनर, भगवानस ती डायरेक्ट are देवता हकनर। लेकिन होरमर आर गे मनना मनो तबे देवता हकदस, नहीं तो मलदस। आचिन नाम इदे बाद चाँदा चिअदत, खेस्ती खेल चिअदत, खल्लुखड़ी चिअदत की पूजा पद्दन हेतादत या पूजा इन्द्रिम नन्दस तान। लेकिन आस नन्दस, आस हकदस भगवानस। भगवानस ती डायरेक्ट धर्मे हकदस, देवता हकदस। आस इन्द्रिम मनी होले नाम इन्द्रिम कला नायगर पुजरर। हाँ? मा बादल। कला नायगर पुजरर धर के। धर के? धर के। तो आर देवता हकनर, लेकिन आर मना बलनर, ओन्नर की, अरखी झरा ओन्नर की, पैंट गुट्ठिन ओन्नर हने, भगवा गुट्ठिन ओन्नर की पूजा नन्नर। आर चाला धर्मेस इन्द्रिम अख़ोरर बादल। इन्द्रिम अख़ोरर। आर इज्जत आसिन नाम बरचोत, कोई छानो चेड़ोत के होत हाल, बेचारे काना रो आसिन। आसिन देवता नाम कमओत, पद्दा ने एराल दस्चरियो टोला। हुरमी पद्दा अपन अपन पद्दा नू नायगर, आर नायगर अन्ने सेवा नन्ना रहचा, लेकिन आर का खुदे नहीं। आर बाबा चाला के धर्मेस शक्ति रई ता मला हने खद्दे उला हने तो जब डबकी रे बात ना तो थोड़ा रखना। तब आ, एक खाने में समझाचकन आरे, गुरिया टोला रे। कंडो नुक्कु ना रहिया, हने तो हने नायगस ओक्कदस आस घूमना ना चाला बंद। तब हने गुरिया टोला रे। तो बाबस निमन संदेश चिनुम रोस, थोड़ा बाहर बस करना, थोड़ा कठिन में। तसले गुरिया टोला रे समझाचकन इन्ना होरमर गे हने झंडा होच्चर, होरमर गे हने, होरमर गे अच्छा अच्छा लूर ख़क्खरा, ओन्टा मइय्याँ गे साइड में दूरा स्कूल हूँ, दूरा नू हने स्कूल हूँ मते किरा चा दूरा माला इसकी चाहो, चला मैट्रिक परीक्षा लिखा के तैयार मंजा के, ताकि के हने कागज ख़क्खरो होले मन अन्ने पढ़ता चिच्चा चाला है, ये शक्ति रई। अब इतने बात बहुत कत्था रई मिसन। जय धर्म। बहुत।